नमस्कार, में आरती गुप्ता, GCW parade BA first semester बिच पढ़नी होन्नी आं। अज्ज लोह्ड़ी दे ध्याड़े उप्पर तुसें सारें गी गै इक कविता सनाना चाह्न्नी आं, जेह्ड़ी में नैट्ट दे दौरान में लैती ही ते उसी अपनी डोगरी भाशा बिच उसी लिखे दा ऐ। आशा होग कि तुसें सारें गी एह्कड़ी कविता जेह्ड़ी ऐ मती पसंद आग। चलो, अज्ज दी क्हानी अस स्टार्ट करने आं। लोह्ड़ी आई भाई, लोह्ड़ी आई, सर्दी खत्म होने दी आई, दिन बड्डे होने दी खुशी लेआई, सारें मिलियै लोह्ड़ी मनाई। 13 जनवरी दा दिन आया, खुशियें ने डेरा लाया, सुंदरी मुंदरियें दे गीत गाए, असें सारें लोह्ड़ी दा ध्याड़ा मनाया। लोह्ड़ी आई भाई, लोह्ड़ी आई, मिली जुली असें सारें मनाई। इक दूए दी दित्ती बधाई, जात पात दा भेद मटाया, मिली जुलियै लोह्ड़ी दा ध्याड़ा मनाया। मुंगफली रेवड़ी अग्ग बिच पाइयै, लोह्ड़ी दे गीत गाइयै, इस ध्यार दी शोभा बढ़ाइयै। किश दिन पैह्लें ही बच्चे जेह्ड़े घर घर जाइयै लोह्ड़ी मंगी। दे माए लोह्ड़ी, तेरे घर दे बाह्र सारी टोल्ली आई। लोह्ड़ी आई भाई, लोह्ड़ी आई। धन्नवाद।